यक्व यक्व नमस्कार दु। क्षेत्रपति आदरणीय सभापतिज्यू र अनि अरू विश्वविद्यालयका उपस्थित अनि यो पुस्तक जम्मै प्रकाशित गर्ने, व्यवस्था गर्ने जम्मै मेरो सहपाठी, हामीहरू 2008 सालमा एसएलसी दिएका मेरा सहपाठी प्रहलाद कृष्ण मानन्धरले आज मलाई 100 वर्ष पुगिसकेका महापुरुषको ले उद्घाटन गरेको समारोहमा दुई शब्द बोल्न यो मञ्च दिनुभएकोमा उहाँलाई म धेरै धेरै धन्यवाद दिन्छु। म धेरै धेरै हर्षित भएको छु। यो साह्रै दुर्लभ हो। अन्त अझ पनि भाषण त गर्न सकिएला, तर 100 वर्ष नाघिसकेको व्यक्तिले उद्घाटन गरेको यस्तो समारोहमा चाहिँ उद्घाटन बोल्नु पाउनु भनेको दुर्लभै हुन्छ। मेरो जीवनमा त त्यस्तो पाइन्छ कि पाइँदैन भन्न सकिँदैन। अब म सभापतिज्यूसँग अनुमति माग्दछु, यो विषय पनि देउपुजा, यहाँ भएका सम्बन्धित व्यक्तिहरू पनि देउपुजाका नेवारहरू। त्यसो भएको हुनाले नेपाल भाषामा मैले बोल्न पाऊँ कि भनेर अनुमति माग्दछु। देउपुजा जूगु निंतिं नेपाल भाषां धाल धाःसा भाय्‌त अःपुइ ला धकाः। सकसिनं देउपुजा जुल। आः थ्व सफू नेपाली भाषां च्वयातःगु जुल। अथे निंतिं देवाली धकाः धाःगु जुल। द्यःया पुजा, देउपुजा। देव आली देवाली। थुकथं थुकिया नां तुनातःगु जुल। थ्व सफू डाक्टर साहेबं च्वःगु सफू। उकिं यक्व हे मेहनत यानाः च्वःगु। उ च्वयेत नं मानन्धरतय्‌के, विशेषतः प्रहलाद कृष्णयाके, अले अन सम्बन्धित मेपिं नं मानन्धरतय्‌के, अन महर्जनयाके, अन बज्राचार्ययाके, अनंनिसें वनाः भोटय् तक च्वंम्ह ज्ञानकाजी मानन्धर, वय्‌कःया कलाः सुखविधि समेतयाके न्यनाः, यक्व यक्व सिबें न्यनाः, उकियात परिमार्जन यानाः, संशोधन यानाः, विश्लेषण यानाः सफू तयार यानातःगु। थ्व सफू अति हे महत्त्वपूर्ण। थ्व केन्द्रीय रूपय् ला साहुखलःया, साहुखलः मानन्धरया देउपुजाया सफू खः। तर थथे खःसा नं थ्वयात सम्बन्धित यानाः विभिन्न देउपुजा, बज्राचार्य, शाक्य, तुलाधर, महर्जन, मानन्धर, देउपुजायात कयाः थ्व सफुलिइ आपालं आपाः थाय् थासय् छुं थाय् छुं कथं तयातःगु दु। धाये धुन, थ्व काठमाडौं येँ यल ख्वप अनं वनाः म्होत थ्यंकया कथं थ्व सफुलिइ तयातःगु दु। थ्व सफू गन सल धकाः धाःसा झीथाय् देउपुजा धइगु गन धकाः झीसं सी। नेपाल मण्डलय् येँ यल ख्वप थ्व सकलं च्वंपिं नेवाःतय्‌सं देउपुजा यानाच्वंगु दु। थुलि जक मखु, बर्मूतय् नं देउपुजा दु, क्षेत्रीतय् नं देउपुजा दु, मेपिं नं देउपुजा दु, मेमेपिं नं देउपुजा दु। झीसं देउपुजा धायेबलय् इमिसं देवाली धाइ। अथे पक्के वनाः मस्ता धकाः धाइ, मस्ता धइगु नं देउपुजा थें न्याः हे खः। अथे पिकनिक पुजा याइ, व नं देउपुजा थें न्याः हे खः। सिमाया पुजा याइ, अथे थें याइ, पुजा पिकनिक पुजा याइ, व नं देउपुजा हे खः। विभिन्न किसिमया देउपुजाया वर्णन यानातःगु दु। अले विशेष कथं छिकथं सल्लाह झी देउपुजाबलय्, देउपुजा याये न्ह्यः छु यायेमाः धाःसा, खुसि ध्यनाः मिसा मिजंतय् द्यनेमाः, मिजंतय् सफा यायेमाः, म्वःल्हुइमाः, शुद्ध वस्त्र पुनेमाः। अथे याःबलय् धाःसा थौंकन्हय् 2007 सालय् प्रजातन्त्र लिपा थःथःगु जातया ज्या यायेगु क्वःछ्वल। आः थौंकन्हय् स्वयेकेपिं नौत, सखाकेपिं नौत हे मदये धुंकल। देउपुजाया अपराध मदये वन। अबलय् देउपुजाबलय् प्वाँय् म्वाः थुइकाः छेँनिसें देउपुजा थुइकेमाः, अले देउपुजानिसें छेँ तक प्वाँय् म्वाःले वया वयेमाः। अले अबलय् त्वाःजुयात म्वाःले, त्वाःजुयात म्वाःले नं मखुत। अबलय् द्यः, खः अथवा पुजा सामग्री, न्हापायात पुबीकेगु, न्हापायात पुजा सामग्री, नयेगु सामग्री, व बियाः द्यः अले तक यंकी। न्हापायात मनू न्ह्याक्व यात, मनू मन्त। अन वनाः बतासा गुवाःतय्‌सं नं आः थ्व 7 सालं लिपा विभिन्न वर्षेनी सुरु धाःसा आः थ्व पुजा जक यानाः निर्वाह मजुल। पुजा जक यानाः नयेगु मन्त, अले पुजा वने मखुत धकाः आः जिगु हे खँ ल्हाःसा नं 32 सालय् जि न्हिनागु टोलय् अन तराईलय् वनेमाल। वनेमाःबलय् छेँय् काय् मखुत नं। आखः ला मब्वं, आखः ब्वं, अंग्रेजी ब्वने वय्‌क मब्वं, अय्‌जूगुलिं जिं उबलय् स्वतन्त्र जाति, विभिन्न जातिपिं देमांत त्वःतेमाःबलय् उकी मध्ये च्वंम्ह डाक्टर साहेब कुलरत्न, जिमि देमां खः वय्‌कः। 32 सालय् बाध्य जुयाः जि छेँय् मन्त, आः जिमि जहान थन मदु, आः काय्‌पिं पुजा मसः, अय्‌जूगुलिं जिं यःयःम्ह देमां गुलि या। फुक्क देशय् दात यःयःम्ह या। आः गुलिं धाः वये म्वाःल। पत्रांबलय् सेवा बीमाः, व नं वये म्वाःल। मांबौया पास वःबलय् मिसा बी, व नं वये म्वाःल। अथे ध्यान सन्नुबलय् सिधा दान याये, व नं वये म्वाःल, छुं यायेमाः, वये म्वाःल धकाः धाःगु निंतिं 32 सालंनिसें देमां छम्ह नं मन्त। अले व गुरुजु खः, व गुरुजु खःबलय् जिं नं थन आः थ्व हे दुर्लभ विद्या दु यानाः च्वंलासे च्वंम्ह भानुरत्न मानन्धरया थाकुल दुबलय् जि हे गुरुजु जुयाः थन पुजा वइ धकाः। थाय् वःगु, दुकान वइ धकाः पुजा। अबलय् थन। आः, उलिमछि तक जिगु पुजा त्वःतागु धकाः व खँ मदुगु। आः थ्व सफुलिइ शेरबहादुर थुपिं पुजा धाःसा थ्व सफू विशेष किसिमं च्वयातःगु। हे मानन्धर साहु खः, नां साहु। साहु धाःबलय् ध्यबा यक्व दुपिं, ध्यबा यक्व दुबलय् यक्व सामान विभिन्न न्यायेगु, अज्याःगु निंतिं। मेमेपिं नं छेँय् पुजा सामग्री विभिन्न दइ। आः थ्व साहु खलःं नं विशेष किसिमं पुजा सामग्री यक्व नं तयार यानातःगु। व तयार यानातःगु डाक्टर साहेबं यो फोटोया तस्बिरया तयागु दु का, तस्बिर। अथे हे आः थ्व विशेष जिं धया, थें नेवाः देय्‌थाय् नेवाः जुल धायेबलय् फोटो छगू दइ, लीया फोटो। व लीया फोटो, लीया फोटोलय् पुजा सामग्री तयेगु। पुजा सामग्री छु धाःसा, पृथ्वी, अप, वायु, तेज, आकाश। पृथ्वी तत्व, अप धइगु लःया तत्व, तेजया तत्व, वायुया तत्व, आकाशया सर्वव्यापक। न्यागू किसिमया तत्व तयाः तयेगु। पृथ्वी तत्व छु? स्वां, पृथ्वी तत्व, समय, जाति, ताय्, फुक्क ठोस पदार्थ फुक्क पृथ्वी तत्व जक। असिने तयेगु बोतलय् पृथ्वी तत्व। जल तत्व, अथे भाला छायेगु, साबुन छायेगु, जगत छायेगु, खलु, खलु फुक्क लःया जल तत्व। बोतलय् तयेमाल, अले धुं च्याकेमाल, धुं धइगु बास वःगु जुल, सिन्हः धइगु बास वःगु सुगन्ध, वायु तत्व। अले मत बीगु झीसं, मत बीगु नं तयेमाः जुल, मत धइगु तेज तत्व। थ्व प्यंगू तत्व तयाः झीसं थ्व पोटः तयार यायेगु खः। अले पोटःलय् फुक्कं नं न्ह्यःने मखु। अय्‌जूगुलिं पोटःलय् स्वां, जाति, धुं, आके, ताय्, इता, ईका, अःका, छु छु तक माः, व फुक्कं थ्व पोटःलय् तयेगु। मेमेथाय् छकः अपाय्‌सकं यानाः धकिं तयेगु खः। अपाय्‌सकं देमांतय्‌थाय् वने नं, बरेत नं देमां दु, अथे साय्‌मित नं देमां दु, ज्यापुत नं देमां दु, सिपात नं देमां दु। उत गन वनेबलय् ज्यापु गुभालु बरेतय्‌थाय् पोटः स्वंगलय् धइगु दु। मेथाय् गनं हे मदु। अन पोटः स्वंगलय् धइगु दु। इमिसं सी हे मखु। पोटः स्वंगलय् छु तयेगु धाःसा सी मखु। खंगु हे सी मखु। पोटः स्वंगलय् धइगु पोटःया परिपूरक। पोटः स्वंगलय् पोटः थें दु। पोटःया छगू नं जा, बुटा नं दु। व सिधा धकी थें न्याः। पोटःलय् मन्यंगु स्वां नं उकी तयेगु, उकी मन्यंगु समय, जाति, सिन्हः, धुं, दां, छु तक माः व तयेगु पोटः स्वंगलय्। व अपाः खनी मखु, छु धाःसा व नं खनी। अबलय् अबलय् न्हापा ब्वति तयेत बिचाः दु का। मनूतय् ब्वति तयेत बिचाः तयाः ब्वति तःगु भ्वय् बीबलय् कम से कम ब्वति तल। झी मनूतय् पित्त जुल, देय्‌त तयेगु थ्व नं पित्त। कुतः जुल मध्ये थ्व नं। व नं पित्त हे पञ्चामृत तयेमाः, पञ्चामृत वा मुसे पादुका तये, मुसे पादुका तये, व जुल नं पित्त। झी मनूतय् कुतुं माःसा च्वमाय् तयाच्वनी। द्यःयात च्वमाय् तयाच्वंगु मखु। द्यःयात झाला तये, कुतः जुल झाला तये नं, कहीं वे झाला तये। अले मेगु कलश। द्यः पुजा याःबलय् कलश तयेमाः। छाय् कलश तये? कलश धाःसा गुम्ह गुम्ह द्यः खः? गुम्ह दुगु द्यः खः ला? करुणामय खः ला? भगवान बुद्ध खः ला? सु खः? व द्यः सल्लाह धुंकाः तक कलश तयेमाः। कलश नं तये धुंकाः। कलश तये धुंकाः साधु, द्यः, ततःधंगु कलश वा तये। अले उकी तापाक तये। अले उकी किसली तये। उलि तयाः दफिल जक तयाः द्यः आराधना याः। अले थथे हे द्रौपदी, द्रौपदी, द्रौपदी। द्रौपदी रे पुरुषां सिन्हः मसीगु, द्रौपदीया द्रौपदी। द्रौपदीया द्रौपदी, उकी द्यः आराधना, कलश, उकी द्रौपदी, द्रौपदी, द्रौपदी रे तयेगु, धौ तयेगु, धौ तयेगु, शीतलता, शीतलताया प्रतीक धयागु चन्द्रमा। चन्द्रमा वयागु तिमिला गय् शीतोष्ण अय्‌जूगुलिं 27 नक्षत्रया ग्रह, नक्षत्र चन्द्रमा, अय्‌जूगुलिं द्रौपदी स्वनीगु खः, चन्द्रमाया रूपय् स्वनीगु खः। आः थ्व विषय खनाच्वन, सूर्य खनाच्वन, के दुने खनाच्वन, व प्रकाश गनं वल, सूर्यपाखें वल, सूर्यपाखें वःगुलिं तेजया लागि सुकुन्दा च्वनीगु, सुकुन्दा रे खः ला। सूर्यपाखें सुकुन्दा च्वनीगु, कि न्ह्यागु याःसां सुकुन्दा माः, सूर्य मदय्‌कं मज्यू, अय्‌जूगुलिं सूर्यया प्रतीक सुकुन्दा च्वनीगु, सुकुन्दा च्वनीगु। अले थन थुके छुं छुं ज्वला नये। द्यःयात, आः द्यः, भगवान द्यः, न्ह्याम्ह द्यः, जन्मा द्यः, व द्यः यम्ह जूसां, पास के माल धाःसा, द्यः पाले नं लः मज्यू, अय्‌जूगुलिं ज्वला नये दइ। व ज्वला नये दइगु खेचाय्‌के दु। न्हापा न्हापा नेवाः भासं प्वाःयात खे धइगु। हला? खे धइगु, खेदु इता, प्वाः दुसिदु इता, खेदु इता। जनवारयात लः कायेगु थाय् खेचाय्‌केगु टुकु, थौंकन्हय् खिचाकुकु धाल दु। अथे हे थें थ्व ज्वला नये दइगु थः खः खेचाय्‌केगु। खिचाकुकु तक तयाः लिपा ल्हातं स्वम्हं लः तयाः गुम्ह द्यः खः, द्यःयात स्नान याकेगु। व हे स्नान याकेगु। थ्व नं थुकी दु। अनं वनाः थन थुकी दु थाय्‌कोरि। थाय्‌कोरि धइगु आः उकी धौ जुल, चिनी, सितल, सिकंतल, अथवा गुगु कौन धइगु तयाः पदार्थ तयेगु, अले थुकी मद्य, पञ्ची, युवती, मदिरा, अथे कुतल, थुके मदिरा, थाय्‌कोरि, पञ्ची, युवती, थपिं तयाः, पञ्ची ला असत्य उठे खः, तर व मध्ये न्यागू मखु। थपिं धइगु, थपिं धइगु विशेष थपिं तयाः पति थपिं। आः हानं मानव नुगः ज्यापुतय् न्यागू दु, ज्यापुतय् छकः पति थपाय् बौ, थपिं थें न्यागू बौ धइगु। छकः छकः हे माः बौ ज्यापुतय्। उकी तयाः तयेमाः। तर आः झी मानव नुगः तयाः म्वाः। साधारण, चिने, थाय्‌कोरि ने, थुकी विशेष रूपं गय् देशपाः, गय् देशपाः। नां नं मस्यंगु, उके ज्या नं मस्यंगु, अय्‌जूगुलिं उकी कयाः जिं थन धयाच्वनागु। अले अन वनाः, अले आः थ्व चिं दुगु, कोला। द्यः पुजा सुरु ल्हायेबलय् श्राद्ध यायेमाः। विशेष यानाः सन्तान मदुपिन्सं गु तयाः जिगु नामं द्यः पुजा कथं द्यः पुजा कनेगु श्राद्ध यानाब्यु। आः गुलिं निबी अज्याःगु ध्वल मसियागु श्राद्ध यायेगु। तां ध्वल झीसं फला फला, फला फला यायेगु, फला फला यायेगु। अय्‌जूगुलिं थुके छु धाःसा, अले अले नां अले न्ह्यागु संस्था जूसां, संस्था ला सदस्य जुइमाः, ज्यापुजाय् नं सदस्य जुइमाः, सदस्य काइ मखु, सदस्य काये मखु धाःसा, लसकुस यानाः उलि हयेमाः। हला? लसकुस यानाः महयेगु, अले लसकुस यानाः हयाः, बिचाः जुइ, अले हया, हयाः, अले कायेमाः, सदस्य। मू काये नं, काये नं हयेमाः, व जुइ मखु। याये नं बहुमतयात थासय् तयाः, वइत नं लसकुस याः, यो भागि याके धाःपिनि, अले तिनि बहुमत, बहुमत। तर अबलय् अबलय् मिनाउ धाःसा, छगू जातं मेगु जातं याइ मखु। अबलय् अबलय्। आः थौंकन्हय् छु जुल, 7 सालं लिपा अन्तर्जातीय विवाह जुल। अन्तर्जातीय विवाह जुल, आः छगू जातं मेगु जातं बहुमत याइ मखु। समस्या दु। तर नारायण द्यः पुजा याःबलय् ला मुसे पुजा याये मज्यू, पञ्चामृत धयाः पुजा यायेमाः। तर आः दबलय् छेँ बांस यायेमाः, नारायण द्यःयात बांस याये फु मखु, छु याये? अले सहायक द्यः, कन्हय् द्यः। थुकी नारायण द्यः तल, अले सहायक द्यः, कन्हय् द्यः तयाः नारायण द्यःयात दकि दरबार, दकि देवता, दकि दकि या, उकिं द्यःयात, अले व कन्हय् द्यःयात बांस याइ। अले मुख्य कथं बांस यायेमाः, अले काय् दुसा नं बांस यायेमाः, बहुमत किसो याःसा नं बांस यायेमाः, अय् यानाः न्हापा न्हापा बिचाः यायेगु। अले भन्ते पिने विभिन्न जाति हाकः, भन्ते पिने वल, हिंसा यायेगु वल, अले विशिष्ट प्रबुद्ध वर्गतय्‌सं बांस यायेगु धाल, सकलें मानय् जुइमाः। बांमस्यू धाःसा बांस यायेगु, बांमस्यू धाःसा बांस यायेगु बन्द याइ। अले तिनि बांस यायेगु बन्द याइ। अथे जूगु पुजा नं न्हापा न्हापा बांस यायेगु बांस यायेगु बन्द जुल। बांलाःगु। अले थ्वयागु किसिमं थ्व द्यःपुजा धइगु एक परम्परा निसें वइच्वंगु द्यःपुजा। अले द्यःपुजाबलय् थुकी, द्यःपुजाबलय् न्यान्हु न्यान्हु फुक्क हइ पहला। अले द्यःपुजा याइम्ह सु? थाकुलि। न्यान्हु याइम्ह फुक्क पहला। पुजा याइम्ह थाकुलि। अथे पुजा याइम्ह थाकुलि। थाकुलि गुरुजु, गुरुजु निर्देशन जक थाकुलि पुजा। थाकुलि जक थाकुलि पुजा। गुरुजु, गुरुजु नाम गुरुजु, वज्राभिषेक याइम्ह, वरिष्ठ तःम्ह, अज्याःम्ह जक वज्राचार्य, अज्याःम्ह गुरुजु वयाः, व स्वां तयेबलय् स्वां तयेगु, धुं तयेबलय् धुं तयेगु, नैवेद्य तयेबलय् फुक्क धकाः पुण्डिका देवं थया। व देवं सिनं थाकुलि पुजा। अथे यानाः पुजा। पुजा नं बन्द, पुजा पुना नं मलाः। अझ नं द्यःपुजा यायेमाः। गं तःम्ह, इलय् इलय् गं नं भन तनि, गं थानाः, गं थानाः नं, पुना नं, द्यःयात आराधना याये सःताः, द्यःपुजा, द्यःपुजा, पुजा, पुजा यायेगु यन्त्र। न्हापा न्हापा जूसा, अले परम्परानिसें देउ पुजा खः। अले विभिन्न जातय् पुजा खः। धन्यवाद।